प्रणाम। हम भवेश। बहुत से लोग हमरा से रिक्वेस्ट कइल ह कि न्यूजीलैंड के पब्लिक ट्रांसपोर्ट के बारे में बताओ। पब्लिक ट्रांसपोर्ट के माने कि रेलवे, फ्लाइट, बस, ई सब कैसन चलेला, कैसन व्यवस्था बा, का मेन चीज बा जौन हमनी के यहाँ के व्यवस्था से अलग बा। तो हम फ्लाइट बस के छोड़ देतनी। एबार हम बस रेलवे पे देखा के चाहतनी कि एइजा के स्टेशन का बा, एइजा के नेटवर्क कैसन बाड़ी सन। बिना देर कइले रउआ लोग के हम वीडियो देखावतनी। ओकरा पहिले एगो रिक्वेस्ट बा कि रउआ लोग हमार प्लीज चैनल सब्सक्राइब कर ली लो और लाइक करी लो। और कुछ जौन भी नया चीज रउआ लोग के जाने के चाहतनी ये कंट्री से, चाहे बाहर के देश में का हो सकता, तो रउआ हमरा के मैसेज कर सकतनी लो। हम कोशिश करब कि ओकरा पर एगो वीडियो बनाए। ठीक बा? प्रणाम। रउआ लोग के जल्दी जल्दी कुछ खास इन्फॉर्मेशन बता देतनी एजा के रेलवे नेटवर्क के बारे में। वैसे ही जब बहुत बड़ा नेटवर्क नहीं है। ये दू गो आइलैंड बा, नॉर्थ आइलैंड, साउथ आइलैंड। ओमे साउथ आइलैंड में एगो कोस्टल ट्रेन चलत रही से बहुत ही खूबसूरत रहल है। और नॉर्थ में ऑकलैंड टू वेलिंगटन रेलवे लाइन रहल, वो बहुत ही पैनोरमिक व्यू खातिर दोनों बहुत ही प्रसिद्ध, विश्व प्रसिद्ध रहल बा। लेकिन अनफॉर्चुनेटली का बल्कि 2011 में जब साउथ आइलैंड में एगो अर्थक्वेक आयल तो पूरा के पूरा ट्रैक उखाड़ के फेंक देलस। आज तक लोग बन ना पावल। आ सरकार ओकरा के छोड़ देलस काहे कि बहुत कॉस्टली रहे। ओकरा में बहुत ज्यादा लोग यूज करेला ना एजा वेरियस रीजन के कारण। तो अब हम का करते नहीं कि रउआ के नॉर्थ लैंड में वेलिंगटन जो कैपिटल सिटी बा ओकर स्टेशन के बारे में रउआ के बात बतावे के चाहतनी और रउआ के देखाव चाहतनी कैसन का बाकी हम एजा मेन आगे बानी एकदम वेलिंगटन से। बहुत ही ग्रैंड बा, बहुत ही खूबसूरत बा। कॉलोनियल पीरियड के बाद जब अंग्रेज आइल हुई हैं, बनेले हुई हैं। वैसे हमनी के यहाँ जितना भी अंग्रेज बनेले बड़े वैसने बिल्डिंग बनेले बड़े, बहुत ही खूबसूरत बा। एकर खासियत ई बा कि एकदम मेन सिटी में बा। पार्लियामेंट एजा लौकता, सामने है बिल्डिंग जितना बड़ी सन सब यही जाके आसपास पूरा के पूरा सिटी बा। वैसे बहुत बड़ा सिटी नहीं के, 10 मिनट के रास्ता, 10 मिनट के दूरी पर लगभग 10 या 15 मिनट के ई पूरा बिल्डिंग बा। ई का बा मेन रोड बा, आसपास भी ई हार्बर व्यू बा। हार्बर यही जबा, रेलवे स्टेशन यही जबा। देखिए गांधी जी के मूर्ति है, गांधी जी के मूर्ति भी एजा लगैले बने। का बा कि एजा हर माने ले, भगवान जाने कितना माने ले, लेकिन अंग्रेज गांधी जी के अभी भी अपना माने ले कि अहिंसा के पुजारी रहले। तो एजा मेन वेलिंगटन के मेन स्टेशन पे गांधी जी के मूर्ति बा। रउआ लोग देखले हो, रउआ के वीडियो देखनी है। ई अब का दिखाओ तनी कि हम एकदम ऑफिस के ऑफ टाइम के बेरा बा। रउआ देख सकतनी कि बड़ा सा बिल्डिंग बा, कॉलोनियल साइड के बा। तो ओकर ब्यूटी तो यही लौकता। लेकिन एक चीज हम रउआ लोग के बतावे के चाहत रहनी है कि उतना भीड़ रउआ ना लौकत होगी। राजधानी अगर दिल्ली राजधानी होके, चाहे पटना के राजधानी होके, अगर ओइजा के रेलवे स्टेशन पे अगर रउआ के लेके जाके छोड़ दिया जा तो रउआ बुझाई कि कितना बड़ा लोग बा, का हुजूम बा लोग के। लेकिन एजा वैसन रउआ ना दिखाई। ओकर रीजन बा हम बाद में बताए। लेकिन देखिए अंदर सुनिए, अगर अनाउंसमेंट होता अंदर के स्ट्रक्चर हम रउआ के फोटो देखा होता नहीं, इतना खूबसूरत लागेला। रउआ रेलवे स्टेशन पर रउआ जाए तो हमनी के यहाँ भी ऐसा बिल्डिंग छोड़ के गए बड़े अंग्रेज जन बाड़े तो, लेकिन बहुत ही खूबसूरत बा। रउआ लगबे ना करी कि अरे ये रेलवे स्टेशन है कि महल है। तो बहुत ही बा। ओकर हम फोटो लेवे के कोशिश कैले बनी, रउआ के देखावे के कोशिश कैले। अब एजा से का करते हम कि अंदर प्लेटफॉर्म पे जाते हैं। ये अंदर का प्लेटफॉर्म है, ऊपर से लाइट आवता। अंदर ही अंदर का कैले बड़े कि एजा के विक्टोरिया यूनिवर्सिटी जौन बा ओकरा के साथे कनेक्ट कर देले बड़े। एजा जितना लड़का पढ़े आवेला है अंदरे अंदर जाके विक्टोरिया यूनिवर्सिटी के अपना बिल्डिंग में चल जाला। ये एगो बढ़िया काम कैले बड़े। ई का बोर्ड सिस्टम है। देखिए ये टनल हम दिखाओ तुम विक्टोरिया यूनिवर्सिटी के। देखिए भीड़ नहीं है तो हम बार बार ना बताए, लेकिन एजा सब चीज सुविधा सारा बा। हमनी के का करेंगे कि ऑफिस कैला के बाद सीधे एजा आके अपन स्टेशन ले लेंगे। इन्फॉर्मेशन सेंटर, अगर केहू को इन्फॉर्मेशन चाहिए, एजा प्लेटफॉर्म 1 से लेके 9 तक बा। तो रउआ अनाउंसमेंट होता देखले हो। देखिए ई रेलवे लाइन पे आगे नहीं जा। वैसे ई लास्ट स्टेशन है ई ट्रैक के वेलिंगटन के। एक बाद कहें कि समुंदर बा तो वेलिंगटन लास्ट शहर है, तो स्टेशनो लास्ट शहर है। जन ब्लू जन बॉक्स लौकता ई कहा एजा के टिकट सिस्टम है। तो रुआ कहीं से टिकट लेवे जाए के नहीं के, रुआ एगो कार्ड लेवे के बाद मेट्रो में जेना होला रुआ का कहनी कि सटा देनी आ जाके सीधे अपना ट्रेन में बैठ गई। फिर से जहाँ उतरे वो या फिर से दोबारा जाके मशीन में सटा दे तो रुआ के का करी कि रुआ अकाउंट से टिकट कटा ले ली। तो ये सब चीज बा। अब रुआ लोग के नेक्स्ट स्टेशन देखाओ तनी। छोटा सा स्टेशन है जौन एजा से 14-15 किलोमीटर दूर होगी। देखी कौना हिसाब से एक वीडियो देख ली रुआ देखो तो कब तो लागत कि अरे दादा ये तो गाँव है कि एगो छोट कोनो दुकान है, कहीं से भी रुआ स्टेशन लागता।
एजा कितना लोग बा, एक आदमी एजा बैठल हुए, जब हम एजा वीडियो बनाओ तनी तो हम देखत तनी कि एक आदमी बैठल बा, कि पॉपुलेशन के हिसाब से सारा व्यवस्था बा। जब एजा स्टेशन के रवा देखे तो एगो लगी कि एगो क्षेत्र चूंकि कुटिया हो, चाहे इतना तो दूर हमनी के एगो छोट मोट गांव के बाजार से ज्यादा ज्यादा भीड़ हो जाला, एकरा से ज्यादा। तो देखी ये स्टेशन बा, एजा दोनों तरफ प्लेटफॉर्म बना दिया गई बा, समय पे लोग आइल, जौना बेरा ट्रेन होके के बा वही बेरा जाके बैठ गइला, सीधे चल दिया। एकरा आस पास का के लिए भी सरकार तब व्यवस्था ओकरा खातिर टाइट कर लेबे कि रेलवे स्टेशन पे फीडर के लोग फीडर के जैसन काम करे। जैसे ई लोग का के लेबा, हमू बनी आके अपन गाड़ी एजल लगा देनी, गाड़ी लगा के हम ट्रेन पकड़ लेनी। काहे काहे कि पहले तो सरकार चाहती है कि गाड़ी कम चलावे, धुआं कम होके। दूसर का बा कि हमार रेलवे से हमार सस्ता पड़ेला, आ तीसर का बा जल्दी भी पहुंचे नहीं, ट्रैफिक ना होला। एजा लगभग रुआ देखे कि अगर रुआ बहुत जरूरी नहीं है तो लोग का करी कि अपन गाड़ी ले आई, एजा लिया के पार्क कर दिए। ये पार्किंग में 1 रुपया रुआ पैसा नहीं के देवे के, नहीं के कि सिवान खान चाहे गोपालगंज खान कहीं भी लोग आदमी गई आ गाड़ी लगावते कहीं कि बिना कोनो अनऑथराइज पर्सन भी आके रुआ से पार्किंग के पैसा मांगे लगेला। हमार गाड़ी हियो, हम आ गई अपन गाड़ी। अब रुआ लोग के हम का करते नहीं कि एगो सेकंड मोस्ट पॉपुलेटेड रेलवे स्टेशन पे लेके चला तनी, कैपिटल के बाद ये है। भीड़ नहीं के लोकत, फिर से रुआ लोग के बता देते नहीं लागत जैसे खोपचा है एगो ऐसा स्टेशन आज तक हमू ना देखले होके। हमनी के यहाँ तो करछुई स्टेशन पे एकरा से ज्यादा भीड़ होला, लेकिन बात हुए बा पॉपुलेशन नहीं है। दूसर का बाकी लोग टाइम से आवता, टाइम से चल जाता, ये नहीं है कि जाके रेलवे स्टेशन पे 4 घंटा रुकल बा। तो इहो एगो बाकी जब भीड़ नहीं के लोकत, लोग अपन गाड़ी लिया के देखी, फिर से पार्किंग बा, गाड़ी लिया के अपन पार्किंग कर देले आ ओइजा कोनो भी आगे कोनो टाइम से आवे के बा, टाइम से चल जाए के बा। आ दूसर का बात बा कि एजा कोनो भी ना टिकट काउंटर बा, ना लोग बा, कोनो चीज के जरूरत नहीं के, अपना सेल्फ मैनेज बा। रुआ गनी अपन कार्ड से पेमेंट गनी, कार्ड से रुआ अपन ट्रेवल जितना दूर गनी कार्ड ऑटोमेटिकली रुआ में से पैसा निकाल लियल गए। इहो सारा व्यवस्था के कारण बा कि काहे एजा भीड़ नहीं के। देखी तो ट्रेन चल दियलस, आके आदमी के उतार देलस, और बात सीधे फिर से चल गए वेलिंगटन स्टेशन। काहे के ऑफिस के भीड़ हुई तो वापस आवे लगे भीड़ ज्यादा बा। हम अब का करते नहीं कि जैसे रेलवे से बाहर जा निकल रहा बनी, स्टेशन से बहुत बड़ा नहीं के तो कोनो भीड़ नहीं के, जैसे उतर के हम जाते नहीं। लड़के बड़ी ये मशीन है जना से हम बताते नहीं कि चेक अपन पैसा के पे कर सकता नहीं, केहू के काम नहीं। दूसरा बात बा कि देखिए स्टेशन के साथे साथे सरकार के लिए कि बस स्टैंड भी यही जा बना दिली, तो सारा बस आके आदमी के एजा उतार देला, एजा से लोग आके की जाके ट्रेन पकड़ लिया। तो ये सारा व्यवस्था बा। दूसर का जन कनी स्कूटर बा, इलेक्ट्रिक बाइक बा, जन भाड़ा पर बा, रुआ कुछ लेके घर से निकल के रुआ अपन अब उठाई नहीं, पैसा पे कनी इलेक्ट्रिक स्कूटर लेके 3-4 किलोमीटर जाए के बा, आराम से पहुंच गई। तो ये जगह व्यवस्था बहुत बढ़िया बा। तो प्रणाम। नेक्स्ट ये वीडियो बड़ हो गई तो फोटो छोड़ के जाते नहीं, एगो छोट वीडियो छोड़ के जाते नहीं लइकन के टॉय ट्रेन वाला। तो होप रुआ लोग के अच्छा लागल रही, और भी हम आगे अच्छा अच्छा वीडियो बना के हम अपलोड करत रहे, एक्सपीरियंस अपन शेयर करते नहीं।